प्लीज गाने को लगा दें। भाई लोग कल अक्षरा सिंह के स्टेज प्रोग्राम रहे जिसमें 5 लाख रुपया ले रही और गई स्टेज पर और आधे घंटा में माइक फेंक के जो भाग गई। भाई लोग ई न्यूज खूब ज्यादा वायरल हो रहा बा और तारा लोग इनसे बतला दी काहे अक्षरा सिंह आधा घंटा में माइक फेंक के भागे के पड़ गल। तो भाई लोग बात ऐसा बाटे कि अक्षरा सिंह के एगो गाना है रहे, तारा लोग इनके पता हो कि कमरिया पतरे पतरे ऐसा ही कुछ उनकर गाना रहे। तो भाई लोग उ गाना कहली ऑपरेटर भाई साहब से बजावे के तो लगा दिलन पवन सिंह के। भाई लोग हमारा बात पर विश्वास रखे तो देखो ना वीडियो हुआ प्लीज गाने को लगा दें। अच्छा तरह लो भाई लोग अक्षरा सिंह के स्टेज पर माइक फेंक के भागत रही। यही से हम कहे नहीं कि केहू के गाना चुरा के ना गावे के चाहिए। भाई लोग जो कमरिया पतरे पतरे गाना बाटे उ पहिलका गाना हटे पावर स्टार पवन सिंह के, तब चुरा के बहुत आदमी गइलक लो। भाई लोग टुनटुन लाल यादव गइलन, अक्षरा सिंह गइली और बहुत ऐसा सिंगर वालो यार कितना आदमी के नाम धरी, मतलब ई गाना चुरा चुरा के गा दिलक लो। अभी सोचता लो कि गाना हमार हटे और देखो तो अक्षरा सिंह के कहत रही गाने का अरे बोका अक्षरा सिंह के ना गाना हर गनवा बोल के कहा था अक्षरा सिंह। अरे तो ना कही अक्षरा सिंह तो यूट्यूब वाला दी कैसे, काहे कि यूट्यूब वाला के तब पता बाटे कि पावर स्टार पवन सिंह के नु गाना ह कमरिया पतरे पतरे। प्लीज गाने को लगा दें। अक्षरा सिंह यही ला कहानी है बाबू। आगे अक्षरा सिंह लिखो। देख लो भाई लो ऑपरेटर भाई साहब भी आज सोच ले बान कि पावर स्टार पवन सिंह के गाना बजा के अक्षरा सिंह के नचवाइए दिहन। भाई लो सही बतलावल जाता टे यार, मतलब 2 बार गाना लगा दिले बारन पावर स्टार पवन सिंह के। और भाई लो बात ऐसा बानू कि देखो लो भाई लो जेकर गाना ओरिजिनल रहेला नु यूट्यूब ओकरे गाना देवेला पहले तो मांगा तरन कमरिया पतरे पतरे, तो अक्षरा सिंह लगाव तरन तब उनकर गाना नहीं किया तब समझ लो कि पावर स्टार पवन सिंह के गाना कितना फेमस हो गल बा। पहली बार यूट्यूब प्ले कर रहे हैं क्या? ना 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 ना, वो पहली बार यूट्यूब नहीं प्ले करत। जितना तू मतलब यूट्यूब चलावत ना होकबू नु उतना उ गाना बजावेला यूट्यूब से। मतलब यार ऑपरेटर से तू कहत रू कि पहली बार यूट्यूब प्ले कर रहे, मतलब वो पहली बार यूट्यूब प्ले करत ताटे, मतलब तू गाना चुरा के गा देबू तो पवन सिंह के नाम होई त का हर गाना आई। बस भाई लोग आज के वीडियो हम यही एंड करता नहीं और तू लोग कमेंट करके बताइए लोग कि मतलब अक्षरा सिंह के ई जौन स्टेज पर मतलब गाना बाजल बा पावर स्टार पवन सिंह के तो कैसा लागल हटे यार, कमेंट करके जरूर बताइए। मिलल जी फिर से नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।